मोर नाक के देख ना। रानी के पुंदरा ला राजा धरे गहना, रानी के पुंदरा ला राजा धरे गहना। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमारे एक नए व्लॉग में। संगवारी हो, अभी हमन ह खड़े, मतलब मैं खड़े हूँ रसमड़ा जाए वाले रास्ता में, जो कि नेशनल हाईवे और मतलब पुल के ऊपर खड़े हूँ भाई। नीचे से भी रास्ता जाथे और रेलवे क्रॉसिंग है, तो वहीं पास खड़े हूँ। वीडियो के मतलब शुरुआत करत हूँ व्लॉग के। अभी हमन गाँव जात हन संगवारी हो, कौन गाँव जात हन तेला जाती जाती बताहूँ आप मन ला। पापा मैं निकले हन, माँ ला बोलेन त मैं नहीं जाऊँ इसे करके और नहीं आइसे। अभी हमन निकले हन और नज़ारा बहुत गजब के है, लेकिन ना संगवारी हो, एक इहे है, का बोलथे, का बोलना चाहिए यार, हाँ, बदरी छाए है ना तो ठंडा लगत है, चलात हूँ गाड़ी त। बाकी अच्छा खासा गड्ढा है भैया निचड़ा हन। और ये तरफ जाना है हमन ला संगवारी हो। पापा पता नहीं किधर घूमे ल चल दे, वाह दे, घूम के आवत है। मैं ये देखा, कल मस्त बनाए रहे हूँ संगवारी, मजा आ गए। सैमसंग अल्ट्रा 24 में, S24, बड़ा गजब के मोबाइल है यार, मस्त है। लेकिन मैं लूँ तो आईफोन लूँ, वो ज़्यादा बेस्ट लगिस मोला। चलो तो अब निकलथन संगवारी हो, निकलथन, रास्ता उस्ता के दिखात बनी तो दिखाऊँ, काबर गाड़ी चलात रहथों ना तो उतना नहीं बने। चलो निकल। तो संगवारी हो, हमन पहुंच गए डोंगरगांव। और डोंगरगांव से संगवारी हो, अब हमन ला जाना है का कहते हैं, जेवरतला वाले रोड, मतलब बालोद रोड ये तरफ। और ये तरफ से संगवारी हो, जेवरतला, पिनकापार, दल्लीराजहरा, भानुप्रतापपुर, ये सब चीज पड़थे। खुज्जी रोड बोलथे, खुज्जी रोड में जात हन हमन ह, एती से जाबो, फिर उमरवाही पड़ही। और पापा संग हवन मस्त, और गाना उना नहीं सुनात हस यार? नमस्कार, जय जोहार, संगवारी हो। गाना सुनाने का है? अच्छा, वहाँ इहे डाहन सुनबो कहा संगवारी हो। अभी डाहन रील वील भी बनाई के थोड़ा धीरे धीरे चलत चलत। तो चलो, अभी थोड़ा सा कम कम वीडियो बनात हूँ, तेकर बर आराम से जात हूँ। अभी मैं बस स्टैंड तक पहुँचे रहे, वही तरफ से रास्ता है। यहू तरफ रोड के कुछ कार्यक्रम वगैरह चलत, मतलब बनात बनात है कि पाइप मन लगी है करत, पता नहीं। और यहीं पास, मतलब ये रास्ता से मैं गुजरा तो वहीं पास है ना, ट्रक आवत रहिस संगवारी हो, ते कारण यही करत पे रहे हूँ, बंद कर दे रहे हूँ, जब आ जा रहे थे नहीं थे। देख सुन के चलाए लगथे गा, वो हेलमेट बहुत जरूरी है कथे, लेकिन मतलब वीडियो बनाए बर नहीं हेलमेट लगाओ नहीं, और लेबो लेबो कहात हन, लेकिन लेवात नहीं। अभी फिलहाल हमन मुड़ गए हन खुज्जी रोड में, और एती से हमन ला सबसे पहला गांव मटिया पड़त है। जेती से हमन अभी नहाक के आए ना, तिही कन होथे लोक मंडई, डोंगरगांव मड़ई, जो 3 दिन के होथे, वो बड़ा भव्य तरीका से मनाए जाथे। मतलब पूरा छत्तीसगढ़ के जितना भी बड़े बड़े कलाकार है, सब आए रहथे, अपन अपन प्रोग्राम देथे। अभी हम जात हन। संगवारी हो, ये तरफ से जाना है, पूरा जंगल एरिया कवर करत हुए जाए लगही। I think road है ना थोड़ा सा खराब है, पाइप चलाबे तो ज़्यादा ये रहे सेफ। और वहाँ खदा खेदी, खदा खेदी खोद रहे थे, पाइप में थोड़ा ठीक। लेकिन यहू ज़्यादा दूर तक नहीं है भाई। अभी आगे चल के रोड ला दिखाऊँ, काबर कार वार आत ना, तेकर सेती मैं सामने नहीं दिखात हूँ, ताकि मोला भी थोड़ा बैलेंस बनात बनथे। हाँ, अब दिखा सकत हूँ, ये तरफ देखो, ये हरे रोड। और मैं सोचा था कि नर्सरी में जाके ना, ये तरफ जो नर्सरी दिखत हे आप मन ला, धुंध अभी तक नहीं छोड़े, बदरा इतना अच्छा है, धुंध नहीं छोड़े। वही नर्सरी में जाके सोचा था थोड़ा सा वीडियो वीडियो बनाबो, इसी वजह से। वही टाइम गाना गाऊँ के रहिस पापा, तो थोड़ा टाइम तो हूँ वाला, अभी टाइम है नहीं, गाबो नहीं। गाबो ना जी, दोनों कोई मस्त, वो दिन ऐसा। हाँ, तो दोनों कोई कहेंगे ना, तो देख लो। तो जगह देना बस। अरे डर लगथे जी, एक हाथ में धरे हो, गलती मोरे में बना दी ना मन। क्या करत हे, तो मोर गलती थोड़ी कही दी, तो मैं किसे कर डरूँ भैया, हम ही धोखे पड़ू ना संगवारी। अभी फिलहाल नर्सरी तरफ जाबो, कुछ मस्त लगत हे लोकेशन। चल ना एक लेखो संगवारी हो, आप मन सा जाथन नर्सरी तरफ। ये ते रोड ले उतरेन जी, एती जाके थोड़ा सा आप मन ला नर्सरी दिखात हूँ। ये देखो, ये जंगल में जावत हन अभी हमन ला। हमन ला जाना रहिस ए तरफ रोड हवे, चलत, मतलब वही डहन जाना रहिस हे। लेकिन हमन ना ये तरफ नर्सरी में खुसरे हन। मस्त लोकेशन हे कहिके मैं लेके आऊँ भाई, पापा तो मना करत रहिस। ये दे पथरा पथरा के रोड दादा, ये दे, ये दे, ये दे। ई कर रोको, जंगल में जान देना जी। ये दे। देखो संगवारी हो, एक एक हाथ में बनाए लगथे वीडियो, तभो ले तुमन जी अतना मेहनत करत रथो मैं। हाथ हाथ पिरा जथे कभी कभी। अतना मेहनत से वीडियो बनाथे संगवारी हो, तो थोड़ा सा सपोर्ट करे करो भाई, माने देखे करो थोड़ा वीडियो वीडियो ला, सब्सक्राइबर ला बढ़ाओ। कैसन टाइप के वीडियो चाहिए वो बताया करो संगवारी हो थोड़ा सा। कमेंट करके बताया करो भैया, इसे चल, ये करो, फैमिली अच्छा बढ़िया लगथे तुहर। रुको संगवारी। अभी संगवारी हो, उमरवाही जाए के रास्ता में, जैसे कि आप मन ल बताए रहे हूँ, वही रास्ता में, मतलब नर्सरी रहिस ना, तिही में आ हन। और एक अनाक ना फोन करत रहे हन, कौन कौन कहाँ है, कैसे है, इसे करके। तो हमर यहाँ, जिकर यहाँ जात हन हमन दमाद यहाँ, दमाद है तो ससुराल में गे हे अपन, हमर बहिनी यहाँ। तो फोन वोन करके पूछे ना, तो अभी आहूँ, कुछ कुछ काम से आए रहे हूँ, ऐसे करके कि पथरा छौखान गे गा, अतिक पावर है मोर पैर में। तो मतलब अभी निकलबो यहाँ से, फिर से निकल के ना एती रील वील बना, तो पापा अगर गाना गाही तो गाना गवाहूँ भैया, नहीं गाँव का फिर से गवाएंगे थोड़ा से। तो चलो चश्मा उश्मा लटकाथन ना, अब थोड़ा से गर्मी उर्मी आए लग गया अंदर में, काबर धूप अच्छा चढ़ गए है, 11-12 बजने वाला है, 12 बजने वाला है का इतना जी? 12 बज गए का? 12:40 होत हे। इधर तो 1 बज गए, तेकरे सेती गया, धूप ह ज़्यादा ही लगत हे। तो चलो अब निकलथन संगवारी हो, स्वेटर ला हेर दिया हूँ। फिर भी गाड़ी चलाबे ना, थोड़ा ठंडा लगथे तो। निकलते हैं तो हमन तो वहाँ 11 बजे पहुँच जाते हैं घर में। हाँ, धीरे धीरे आत रहे ना हमन, 30, 35, 40, 45 ऐसने स्पीड में आत हन ज़्यादा। हाँ, जल्दी जाके किसेच करबो, इसे कि घूमना तो है जी, घूमेच वाले तो काम है, मड़ई मेला का का काम है। तो चलो अभी चलथन ओती, फिर आप मन से मुलाकात करथन। तो संगवारी हो, हमन वहाँ से नर्सरी से निकले हन। नर्सरी से निकले के बाद अभी हमन एक गांव पहुँचने वाला हन। और वो गांव पता नहीं कौन सा गांव हरे ते, नोए, गिदर्री अलग दिखी, नोए गिदर्री। हाँ, हाँ, तो गिदर्री के बाद ना, गिदर्री तो होगा, महू पापा के हम भुला गए हम। हाँ। नहीं, नहीं हूँ मेरे जी, गाँव डाहन के मन अच्छा समझदार रहते और अपने रास्ते में चलते हूँ। तो संगवारी हो, अभी ना हमन ये गांव पार करे के बाद ना फिर गाना गाबो, रानी के फुंदरा। पापा ल याद है भाई, मैं नहीं याद होई का कहत रहे हो, भुलात रहे हो, गाँवे छोई कहत रहे हो संगवारी हो, गाँव नो हरे खेत ये मन पूरा ना साड़ी में लपटाए रहिस ना, तो गाँव आगे का ऐसे करके लगत रहिस, गाँव नो हरे। तो ठीक है, हमन गाना ल चालू करथन, रानी के फुंदरा। तो चालू कर जी, एक, दो, तीन। रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना। ले जा ताल कोर, ले जा पाताल कोर, लचना के ओरे ओर, रईपुर के कोरे कोर, तरी दियना, तरी दियना ऊपर बाती परेवना। तोर बोली, तोर बोली नीक लागे गजा मुंग तोर बोली। एक बात बता, ये ना का बाघ नदी में लेके दे रहिस। धंधा के ओरे ओर कहा थे। बाघ नदी गाना अउ ये रानी के फोंदरा। हाँ। ले जा साल को, ले जा पताल को, लचना। लचना का गांव के नाम है का जी? हमन नहीं जाना तो। का रे संगवारी हो, कमेंट करके बताओ, मोर हाथ पिरात हे ना थोड़ा से, पता नहीं कौन सा गांव पहुंचे हैं, तो रखत हूँ अभी, आगे चल के मिलथन। नोए गिदर्री कहूँ का। तो संगवारी हो, फिलहाल हमन हवन गिदर्री के इहे म तरिया में। तरिया में, अउ नहा खोद के जब भी हमन उमरवाही जाबो ना, त ये गिदर्री के तरिया में नहात हूँ मैं भाई। पापा तो अभी पता नहीं। उमरवाही नहीं, एती के एरिया में आ गए, मतलब इहाँ नहाना है। हाँ, मैं ना, यहाँ एक जन रहते सोहन भैया, ओकर शादी में आए रहे हो ना, त का बोलते, फोटोग्राफी जब करत रहे हो तब पहला मोर ऑर्डर रहिस यहीं के। तो यहाँ ये तरिया में ना पूरा नहाए वहाए रहे हैं, बात तरफ जानते ही है। तो इसने में पूरा ना नहाए वहाए की रहिस हे, तो पता रहिस मोला कि ये तरिया के मस्त है इसे करके। तो एक बार बीच में आए भी रहे हो ना, तब प्रहलाद सन आए रहे हो, तब नहाए रहे हो इंचे। अभी पापा सन आए हो, तब नहा। ये तो अटात घलोक नहीं होही ना, एमे के पानी है। नहीं अटाए। एमे के पानी नहीं अटात होही कथो। नहीं अटाए। आठों काल 12 महीने इतने देखथो त कथो। तो यहाँ नहाए बर रुके रहेन संगवारी, एकदम फ्रेश लगत हे। पानी ठंडा ठंडा लगत हे शुरू शुरू में, एक बार बुड़बे तहन नहीं लगे। अब तरिया नहाए में खोजथन हमन तरिया, अउ गाँव डाहर के खेत में बोर। बुड़बे त बने लगथे, लेकिन बुड़त ले साले कनकन ले लगथे, उठा कांप जथे। शुरू में, हाँ। शुरू के करे लगथे। अब यहाँ से निकलबो थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, हमन पहुँच गए हैं यहाँ। मैं वीडियो नहीं बना पात रहे हूँ, थोड़ा से सियानी बात चलत रहिस ना, तेकर वजह से अभी रखत हूँ, हमन ला मुड़ना है। तो बस अभी पहुँचने वाला हन संगवारी हो, धीरे धीरे लेके जावत हूँ। वह दे हमन नोनी मन के घर। A few moments later. अपने गोठियान नहीं है। मैं न्यान, न्यान, न्यान करथे। हाँ, हाँ, ये अच्छी कथे, तो काला समझ जाते। चिया। चिया नाम कथे। सी एकदम हेंदड़ा हस। का होगे? मोला कहा थे, मोर नाक बोजा है तेला। कैसे कहा थे पिया? जितना भी तो नाक में भरे थे, हेंदड़ा करी ते मोल दिख के कहा थे। मोर नाक के देख ना। मोर नाक में जितना भरे होही तेला। उद्धव घर के बहू है, बने गोठिया करो। इया? ता। हाँ। हाँ, वही मन करता था। ये, तहे खुश है दादा, देख, देख। ते का भाजी झर रहा था तो? लाकड़ी भाजी, अभी ओकरे दिन बाद है। हाँ। बेचारा मत हंस, रो डरी हुआ। हाँ। लाल होगे देखना। हाँ, ओकरे से ते अपन दादा ससुर ला देखे के रहिसे, बने ही नहीं। ए दई, सही में ओकर आँखी में आंसू निकल के देखने यार। हाँ, हाँ। गोड़ बिटा गया। साग दे देते रे। सूखा घसेटत मन। हाँ, चाहिए दो। ऐसे, ऐसे। मने बैठ के खाते, उसे नहीं खाए। काल के मोर के बैठ के ऐसे। अब ले खा। बेचारी आंसू पोंछ पोंछ के खात। खात खात हो? खात खात पोंछी रे। तें छत के रेमट ला मैं पोंछथों खात खात की के। मोला थोड़ी ना कहा तो कर ला। हाँ, तो ओकरेच ला कहत महूँ। खच चाट चाट के खात हो। बड़ भूख लागत रहिस रे मोला। अभी कहत ना, सी रेमटी कहि के। हाँ। अब खुद के ही हुआ वाले ही तहने। भाई का नाक ह घलो के नाक ला छोड़ दे। नाक ला छोड़ दे। घसीटे लगी। नहीं, ऐसे धरही हाथ, सिरक न रे रोगहा। सिरक न रे, ऐसे कही। अरे दीदी, वो खाना चलते नहीं सुन। किट, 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 ऐसे करते हो। हम ही कथो नहीं परी नो हाथ। मैं बने सिरक ना हो, ऐसे के। बने जाम से लगाना वैसे, तबे का कन फुड़ के निकलही, त ओला धरबे साले। हाँ, रुक दादी, तरे छो जाबे। नी करबे, देख लेबे वो। नी करो मैं यहाँ। चलो संगवारी, आज के वीडियो ल यहीं तक रखथन। अब मड़ई घूमे ल जाबो ना, तब बनाहूँ वीडियो ल, ओला डालहूँ, तब देखहूँ। आज के वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। वीडियो अगर पसंद आए होही तो लाइक कर दू, चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर दू। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।